Malaysia, London, Pune, and Mumbai. आणि in spiritual care department of Bhaktivedanta Hospital and Research Institute तांतून तांणी सेवा दिल्या. करंटली तांणी होम मेकर आसाची आणि काउन्सिलर सेव दिता तांणी with her Prabhu, His Grace Shyam Ram Prabhu. Hare Krishna. Over to you, Hare Mataji. Yeah, thank you. Hare Krishna. Hare Krishna. Hare Krishna. Om Jnanatimirandhasya Jnananjana-Shalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Shri Chaitanya Manobhishtam Sthapitam Yena Bhutale Swayam Rupa Kadamayyam Dadati Swapadantikam Vandeham Shri Guruho Shri Yutaha Padakamalam Shri Gurun Vaishnavamscha Shri Rupam Sagrajatam Sagana Raghunathanvitam Tam Sajivam Sadvaitam Savadutam Parijana Sahitam Krishna Chaitanya Devam Sri Radha Krishna Padan Sagana Lalita Sri Vishakhanvitamscha Nama Om Vishnu Padaya Krishna Prestaya Bhutale Srimate Bhaktivedanta Swami Niti Namine Namaste Saraswate Deve Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Paschatya Deshatarine He Krishna Karuna Sindhu Dinabandhu Jagatpate Gopesha Gopika Kanta Radha Kanta Namostute Tapta Kanchana Gaurangi Radhe Vrindavaneshwari वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्तवृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। सुरुवातीक तुमका सगळ्याक खूप खूप धन्यवाद म्हाका ही सर्विसची ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल। आणि एक मगले जे कोंकणी असा ते इतले काही बरे ना, तर प्लीज यू हॅव टू बेअर विथ मी। ओके, तो आजचो टॉपिक असा आमगेलो रॉंग कन्सेप्शन ऑफ गॉड। एक स्टोरीन सुरुवात करता। ही सगळ्यांत तुम्ही लहान असताना ही स्टोरी ऐकली उरतली। तर एक गाव उरता, गावात एक हत्ती येता आणि तातूंत आंधळी ब्लाइंड मॅन आशिल्ले। तर तांकां सगळ्याक सांगले की हत्ती आयला हत्ती आयला। तर एक जण म्हणचा लागलो ओ हत्ती हत्ती म्हळ्यार कसो दिसता? हत्तीक ताणे हात लायले तागेल्या फाटीक, म्हणजे हो हत्ती म्हळ्यार एक भिंती मणकी दिसता, लायक अ वॉल। दुसरो जण आशिल्लो ताणे हत्तील्या पायाक हात लायिल्लो। तो म्हणचा लागलो की वॉल खंय, हो तो हत्ती म्हळ्यार एक पिलर मणकी आसा। तिसरो जण आशिल्लो ताणे हत्तील्या सोंडीक हात लायलो। तो म्हणचा लागलो अरे हत्ती म्हळ्यार एक हाजे मणकी आसा, एक पाईप मणकी आसा। दुसऱ्यान हत्तील्या शेपटीक हात लायले, म्हणजे हत्ती म्हळ्यार एक रोप सारखो आसा, दोरी मणकी आसा। तिसरो म्हणचा लागलो ना ना ताणे हत्तीला टस्काक हात लायिल्ले, हस्तिदंत। तो म्हणचा लागलो की हो हत्ती म्हळ्यार एक स्वोर्ड मणकी आसा। तर तातूंत एक बरो शिक्षीत आणि ताका डोळे आशिल्ले असो मनुष्य आयलो आणि म्हणचा लागलो की तुम्ही सगळे जाण तुमगेले चुकला, हत्ती खरो असो दिसना, हत्ती असो आसा, ताणे डिस्क्राईब केले। तर असे कित्याक जाल्ले, कारण कोणाकच दिसनाशिल्लो हत्ती आणि म्हण ज्या ऑर्गनाक ताणे हात लायले ताका दिसलो की हत्ती असोच दिसता। तर हे किती झाले रॉंग कन्सेप्शन ऑफ एलिफंट। एलिफंटचो जो तांगलो गैरसमज आशिल्लो की एलिफंट म्हळ्यार असो आसा, एलिफंट म्हळ्यार तसो आसा, पण ऍक्च्युअली एलिफंट वेगळोच आशिल्लो। तर तशेंच आता हे रॉंग कॉन्सेप्शन अबाउट गॉड हो आमगेलो टॉपिक आसा। म्हळ्यार कितें की गॉड कसो आसा हे कोणाक खबर उरना, म्हण तांकां त्या देवा बद्दल, गॉड बद्दल, भगवंता बद्दल एक रॉंग कॉन्सेप्शन जाता।
तर काही काही रॉंग कन्सेप्शन जे असतात ते म्हळ्यार अज्ञानामुळे असू शकता. कारण गॉड कोण असा, गॉड कसो असा, गॉड किती कार्य करता हे जर शास्त्राप्रमाणे खबर उरले ना तर तो म्हणू शकता की गॉड म्हळ्यार असो असा, लाईट असा आणि वॉइड असा आणि असो असा आणि तसो असा. तर वी कॅन से की गॉड रॉंग कॉन्सेप्शन इज बिकॉज ऑफ द इग्नोरन्स ऑफ द पर्सन. तर इग्नोरन्स म्हळ्यार अज्ञान. अज्ञानामुळे गॉड कॉन्सेप्शन रॉंग जाऊ शकतं. पण ताज्यापेक्षा भयंकर कारण म्हळ्यार फोर्सफुली जर मुद्दामच गॉड असो असा म्हणून सांगच्या प्रयत्न केलो कारण लोकांपासून गॉड कसो असा हे लपोवचे असा अशी जर का मुद्दाम केल्या जाल्यार दॅट रॉंग कॉन्सेप्शन इज व्हेरी डेंजरस. तर अशी एक कथा म्हळ्यार ऍक्च्युली इट्स अ फॅक्ट की जेन्ना ब्रिटिश इंडियात फर्स्ट टाइम आयले तेन्ना तांणी पळयले की इंडियात प्रॉस्पेरिटी भरपूर असा. सगळेजण खुश असतात, सगळ्या जणांकडे भरपूर पैसे बी असतात आणि सुखी समाधानी लोक असतात. एक बी भिकारी ना, कोणी खोटे उलयना आणि कोणी क्रिमिनल ऍक्टिव्हिटी म्हळ्यार लाच घेवचे वगैरे असले काय करनात. सगळे जण खूप हुशार असतात, सुखी असतात, समाधानी असतात. तर ताणे रिसर्च केलो की इंडियातली इतली सगळी मनशां इतली सुखी समाधानी कशी. कारण तांकां इंडियाचे रूल करचो आशिल्ले. कारण इंडियात इतली प्रॉस्पेरिटी आशिल्ली की तांकां सगळ्याचो पैसो सगळी प्रॉस्पेरिटी जाय आशिल्ली ब्रिटिशर्सांक. ताणे अशें एक प्लॅन केलो की आता आमी रिसर्च करया की इंडियातले लोक इतले सुखी कशे. तर ताणे अशें फायंड आउट केले की इंडियाचे लोकांक भगवंताचेर भारी प्रेम असा आणि भगवंतासाठी प्रेम केल्यामुळे ताणे सगळ्याक भगवंता सेंटराक दवरला आपल्या आयुष्याच्या आणि जे कितें करतात ते सगळे भगवंतासाठी करतात. म्हळ्यारच कितें की सगळे पूर्ण लोक ती एकदम युनायटेड असतात आणि सगळे जण एकदम धार्मिक असतात. तर बरी करून रावतात, सुखी समाधानी असतात. तर हाचे कारण कितें, इतली सुखी समाधानी इतली देव प्रेमी लोक कशी उरतली म्हण ताणे आणि रिसर्च केलो. तर तांकां समजले की आमगेले जे वेदास असतात, शास्त्र असा ते इतले डीप आणि इतले एलॅबोरेट असा की ते तांकां शाळेत शिकयतात, संस्कृतात सगळे शिकयतात आणि म्हण तांकां ऍक्च्युली सगळी नॉलेज असा, शास्त्रातली नॉलेज असा म्हण ताका गॉड कोण असा ते खबर असा आणि गॉड ज्यांका गॉड खबर असा ते बट नॅचरली गॉड वर तांगेले प्रेम जातले. तर म्हण सगळे लोक असे असतात. तो मेन रिझन म्हळ्यार कितें आमगेले शास्त्र. तर शास्त्र इतले भरमसाट असा की फिजिकली प्रॅक्टिकली इम्पॉसिबल की सगळे शास्त्र वायपआउट करचे. म्हण त्या लोकांनी एक आयडिया केली. ताणे फक्त एकच सेंटेन्स, एक वर्ड इनफॅक्ट असे इंट्रोड्यूस केलो की हे सगळे जे शास्त्र असा ते एक मिथ्याचार असा, मिथ्य असा. म्हळ्यार मिथ, इट्स अ मिथ, इमॅजिनरी असा, त्याच्यात काय खरे ना. आणि आता सगळ्या लोकांबरोबर पर्यंत पोहोचवचे कसे. कारण लोकांबरोबर पावले ना तर तांकां हे फॅक्ट कळचे ना की सगळे शास्त्र म्हळ्यार एक मिथ असा. तर ताणी स्टेप बाय स्टेप एकदम सिस्टमॅटिक प्लॅन केलो. ताणी फर्स्ट टाइम पळयले की इंडिया सगळीकडे भरपूर शेती करतात. मोस्ट ऑफ द पीपल शेतीचेरच तांगेले आयुष्य घालयतात आणि छोटे मोठे जे शेतीच्या रिलेटेड उद्योग असतात ते करतात. तर त्यांनी डिसाईड केले की ही शेती जर आम्ही कम्प्लिटली वाईपआउट केली तर तांकां पैसो कमवचो दुसरो काही मार्ग उरचो ना आणि सगळी लोक ती आमच्याकडे येतली. आता शेती नाहीशी कशी करतली. म्हण ताणे हळूहळू स्टेप बाय स्टेप कितें केले. फर्स्ट ताणे सांगले हे पळय तुमगेले शेतात हे इतले इतले धान्य जाता, इतली इतली भाजी जाता, साईज पळया तुमगेल्या भाजीचे कितले असा आणि आम्ही आमगेली जर का तुम्ही फर्टिलायझर्स खत पाणी यूज केले तर तुमका इतले होड प्रोड्यूस मिळतले.
आणि इतले व्हड प्रोड्यूस मेळ्ळ्यार तुमकां भरपूर कमाई बी जातली. सगळे जण म्हणचायला लागले की पण आमकां गरज ना, आम्ही एक दुसरे कडेन बार्टर सिस्टमात चलता आमकां. तर ना ना ना, तुमकां बरे करून रावचे जाय म्हण तुमकां आमगेले फर्टिलायझर्स यूज करचे जाय. तर थोडी लोक तयार झाली आणि फर्टिलायझर्स यूज करच्या लागली. फर्टिलायझर्स यूज केल्यानंतर तांकां अशें लक्षात आयले की भरपूर किडे जातात म्हण. हे एक प्रॉब्लेम आशिल्लो. दुसरो प्रॉब्लेम असो आशिल्लो की फर्टिलायझर्स यूज केल्यानंतर जमीन जी आसा, अर्थ जी आसा ती एकदम बॅरन जाता. म्हळ्यार एक पटी, दोन पटी, तीन पटी उगवल्यानंतर तातूंत आणि काही जाऊच शकना अशी अवस्था जाता त्या जमनीली. तर ताणें डिसाईड केले की आता सगळे ताका प्रॉब्लेम झालो तो. त्याच्या पूर्वी किती करताले लोक, लोकांकडे जे शेत आशिल्ले ते शेतात फर्टिलायझर्स म्हळ्यार सगळे जाण कावडंग, काव युरिन यूज करताली. त्यामुळे किती जाताले किटाणू अपने आप येनाशिल्ले आशिल्ले. म्हळ्यार इट वूड ऍक्ट एज अ फर्टिलायझर एज वेल एज अ पेस्टिसाइड. तर कावडंग, काव युरिन ते यूज करताले. आता कावडंग आणि काव युरिनच्या बदली ताणे किती यूज करच्या लागले, फर्टिलायझर्स यूज करच्या लागले. फर्टिलायझर यूज केल्या बरोबर तांकां सगळे भरपूर किडे आयले. किडे आयल्यानंतर कारण तांगली क्षमता इम्युन सिस्टीम क्रॉप्स जी आशिल्ली ती खराब झाली. ते किडे लागच्या लागले. किडे लागच्या लागले म्हटल्यार आता ते म्हणचे लागले अरे आमच्याकडे पेस्टिसाइड आसा, हे पेस्टिसाइड तुम्ही वापरून पळया, तुमकां सगळे किडे नाहीशे जातले. ते पेस्टिसाइड यूज करच्या लागले. पेस्टिसाइड यूज झाले, फर्टिलायझर्स यूज करच्या लागले. थोडे दीस समज चल्लिल्ले. मागीर कितें जालें, हांगले जे गाय आणि बैल जे आशिल्ले म्हणचे लागले तुम्ही नांगरच्या बैल यूज करतात, आमच्याकडे ट्रॅक्टर आसा, त्या ट्रॅक्टरान तुम्ही कमी वेळात भरपूर शेती करू शकतात, भरपूर लँड तुम्ही नांगरू शकतात. तर तुमकां आमगेलो ट्रॅक्टर यूज करचे जाय. एकान ट्रॅक्टर ट्राय केलो, खरेंच बैलापेक्षा भरपूर जास्त कमी वेळात सगळे जास्त लँड फ्लो जाता, टील जाता. सगळे खुश झाले, आमकां बी जाय, आमकां बी जाय. पण आता झाले कितें, हांगेली जी गाय बैल आशिल्ले तांगेले कावडंग आणि काव युरिन आता युजलेस झाले. कारण कावडंग आणि काव युरिनच्या बदली किती यूज करच्या लागली, लोक फर्टिलायझर्स अँड पेस्टिसाइड यूज करच्या लागली. बैलाच्या जागी ताणे ट्रॅक्टर हाडिल्लो, त्या बैलाचे बी काम कमी झाले. तर त्याचे पूर्वी जेन्ना गाय बैल जेन्ना ओल्ड जातात तरी बी तांकां ते दवरताले आनी तांगेली काळजी घेताले. म्हळ्यार आता आमगेल्या घरांतली जर का कोणी ओल्ड जाले तर आमी तांकां उडयनात, तांगेली काळजी घेतात न्ही. आमगेले माय उरता, माव उरता, आई उरता, बाबा उरता, तांकां सगळ्यांक आमी बरी करून काळजी घेतात. तर आता ह्या लोकांक गाय आणि बैलाची जी यूज आशिल्लो तो कमी जालो आणि त्याच्यापेक्षा फर्टिलायझर्स, पेस्टिसाइड, ट्रॅक्टर्स या घेण्यासाठी तांकां भरपूर पैसे बी लागताले. त्याचे पूर्वी तांकां पैशाची इतली गरज नाशिल्ली कारण बार्टर सिस्टम आशिल्ले. तर ते पैसे खर्च्यान हाडचे इतले. पैसे तुमकां मेळटले जर का तुम्ही आमच्याकडे नोकरी केली तर. अच्छा नोकरी केली तर, पण नोकरी आम्ही फक्त जी इंग्लिश उलोवंक शकतात तांकांच आम्ही जॉब दितले. तर आता इंग्लिश काय आमकां इंग्लिश येना तर कशें जातले. ओ इंग्लिश येना, तुम्ही आमगेल्या शाळेत या, आम्ही तुमकां इंग्लिश शिकयतात. अशें म्हण तांकां शाळेत ऍडमिट केले. शाळेत ऍडमिशन घेतल्यानंतर तांगेले शिक्षण पूर्ण संस्कृत खलास झाले आणि इट वॉज रिप्लेस बाय इंग्लिश. आता इंग्लिशात जेन्ना तांगेले शिक्षण सुरू झाले, आता म्हळ्यार पूर्ण जो सिलेबस आसा तो जे जाय तांकां ते सिलेबसात घालू शकले. आदी कितें शिकताले सगळे शास्त्रच तांकां शिकयताले. गॉड कोण आसा, आमी कोण आसा ते सगळे तांकां शिकयताले संस्कृतात, तांकां कळताले. पण आता कितें जालें, एव्हरीथिंग वॉज इन इंग्लिश. शास्त्रीक नॉलेज वेंट फॉर अ टॉस. शास्त्रीक नॉलेज एकदम झिरो झाले लोकांले. शास्त्रीक नॉलेज झिरो झाल्यानंतर ऑब्वियसली तांकां भगवंताची माहिती बी झिरो झाली. भगवंताची माहिती झिरो झाल्यानंतर हळूहळू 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 सगळेजण भगवंता पासून दूर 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 वचच्या लागले. भगवंताचे पासून दूर गेल्यानंतर भगवंताची जी प्रेम आशिल्ले ते बी कमी झाले.
म्हणून हळूहळू सगळ्या लोकांक ह्या लोकांनी कॅप्चर केले आणि आमगले बुद्धी भ्रष्ट केली. आता ही बुद्धी भ्रष्ट झाला, इंग्लिश उलयतात, शास्त्र वाच्याक आमकां कळना आणि जी शास्त्राची माहिती असा ती बी आमच्यापासून दूर झाली. असं म्हण तांकां गॉड कोण असा, भगवंत कोण असा हेच कळना झाले. त्यामुळे आमगेले जे रामायण आशिल्ले, महाभारत आशिल्ले, आता कितें म्हणतात ताका मायथॉलॉजी. ऍक्च्युली रामायण, महाभारत, पुराण हे सगळे किती असतात, हिस्ट्री असा, इतिहास असा, मायथॉलॉजी ना. परंतु ह्या लोकांनी कशी इंट्रोड्यूस केले, दिस इज ऑल मायथॉलॉजी. आम्ही देवाक पळयला ना, तुम्ही पळयला देवाक ना, मागीर देव ना. जे आमकां आसा ते आमी जे पळोवंक शकतात, जाका आमी फील करू शकतात ते खरें. पण जे आम्ही फील करू शकना, जो आमकां दिसना, हाऊ कॅन यू से गॉड एक्झिस्ट. अशें म्हणून हळूहळू हळूहळू रॉंग कॉन्सेप्शन गॉड बद्दल इंट्रोड्यूस करचे लागले. तर आता एक पटी जर का आम्ही रॉंग कॉन्सेप्शन इंट्रोड्यूस केले तर तांकां फोर्स कशे करचे, लोकांच्या ब्रेनाचेर हॅमर कशे जाता. तर अशी एक छोटीशी कहाणी असा की एक मनीस एक बकरी घेऊन वतालो. तर तागेले जे फ्रेंड्स आशिल्ले ताका दिसले की अच्छा आम्ही हालगरी थोडी मजा करूया हा. तर एक मनीस, एक फ्रेंड तागेल्या मुखार आयलो आणि म्हणचा लागलो की तू ही सुणे कित्याक व्हरता, म्हळ्यार डॉग कित्याक व्हरता. डॉग, डॉग ना, ही तर म्हगेली बकरी असा. तो म्हटले ही डॉग बकरी थोडी असा, हे डॉगच असा. तो म्हटलो ना ना ना, ही बकरीच असा, डॉग ना. तो म्हटल्यार तुका दिसता ते बकरी असं म्हण, पण ऍक्च्युली तो डॉग असा. असं म्हण तो फ्रेंड बाजून गेलो. आणि मुखार गेलो, आणि मुखार गेल्यानंतर आणि एक फ्रेंड आयलो. म्हटल्यार तू डॉग खंय घेऊन वता. तो म्हणले डॉग खंय, हो तो ही तर बकरी असा. ना ना ना, बकरी ना, हे पळय डॉग असा, डॉगची शेपूट अशी असा, तागेलें तोंड बी डॉग म्हणके असा, तागेले कान बी डॉग म्हणजे असा, हे पळय सगळे डॉग असा, तू तिका कित्याक बकरी म्हणटा. तर म्हाका दिसला, मगे ताका दिसले की अच्छा म्हाका जो फर्स्ट फ्रेंड मेळिल्लो ताणे बी हे डॉगच मेळ्ळो आणि ह्या फ्रेंडान बी ताका डॉग मेळ्ळ्या. मे बी हे डॉग असा की इतक्यात ताका थर्ड फ्रेंड मेळटा. थर्ड फ्रेंड म्हणता अरे ही डॉग घेऊन खंय वता. डॉग, हा डॉग ना, ही बकरी असा. तू पिसो झाला की कितें बकरी दिसता तुका, ही तर एक्झॅक्टली डॉग असा. तर तीन मनशान जर ज्यांना म्हणले की हो डॉग असा, डॉग असा, डॉग असा, ताका खरेच दिसले की आपण डॉग घेऊन वता. तर रॉंग कॉन्सेप्शन जर परत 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 रिपीट केले, हॅमर केले, तर ताकाच सत्य म्हणच्या लागतात लोक. तर तसे हे जे गॉड बद्दल जे रॉंग कॉन्सेप्शन आमगेल्या माइंडात घुसला, तर ते कॉन्सेप्शन्स ज्याने इंट्रोड्यूस केले त्यांनी परत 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 शाळेत शिकयले, कॉलेजात शिकयले, आजूबाजू उलयताना तसेच उलवच्या लागले. त्याबरोबर सगळ्याला एकदम ठाम विश्वास बसलो की God does not exist or God is not the way you think. God म्हळ्यार अमके अमके असा असे म्हण तांकां सांगच्या लागले. तर कसले कसले मिसकन्सेप्शन असतात आणि हे मिसकन्सेप्शन कोणे तयार केला. तर आता आम्ही पळयले की कसे हे ब्रिटिश वॉज पार्शली रिस्पॉन्सिबल हे मिसकन्सेप्शन, रॉंग कॉन्सेप्शन करच्याक. दुसरे म्हळ्यार दुसरे प्रकारचे जे आध्यात्मिकवादी लोक उरतात, तर मायावादी लोक असतात, म्हणजे ते इम्पर्सनलिस्ट. तांकां देव म्हळ्यार एक पर्सन असा हेच खबर ना. म्हण ते लोक कितें म्हणतात की गॉड इज लाईट, गॉड इज वॉइड, गॉड इज अ फोर्स, एव्हरीवन इज गॉड, देर आर सो मेनी गॉड्स असे ते लोक म्हणतात. तसेच नास्तिक लोक बी असतात. नास्तिक लोक किती म्हणतात, गॉड नाच. आणि आजकाल तर खूप मोठी फॅशन झाला. किती फॅशन झाला की गॉड कोणाक दिसला, गॉड गॉड कोणाक दिसलो ना. ऍक्च्युली हांगा जे सगळे काय जाता, देर इज सम सुपर नॅचरल पॉवर. खूप जण म्हणतात सम सुपर नॅचरल पॉवर, और एक तो कोइन्सिडन्स असा,
कोइन्सिडन्स आसा नाजाल्यार सुपर नॅचरल पॉवर आसा नाजाल्यार हे अशेंच नेचर आसा. पण आता जर का आम्ही म्हणे की नेचर असा किंवा सुपर नॅचरल पॉवर असा किंवा असे म्हणे की गॉड म्हळ्यार एक एनर्जी असा, तर फक्त एनर्जी जाऊन कितें चलता की आता आमगेल्या घरात लाईट्स चलतात इलेक्ट्रिक पॉवराचेर. म्हळ्यार आमगेल्या घरातली जी वायरिंग आसा तातूंत ती पॉवर आसा, पण ती पॉवर ड्रॉ करची पडटा फ्रॉम द सोर्स. ड्रॉ करच्यासाठी आमकां स्विच ऑन करची पडटा. स्विच ऑन ऑटोमॅटिकली जायना. आम्ही म्हणतात की ऑटोमॅटिक सिस्टीम्स आसात, पण ऑटोमॅटिक सिस्टीम चालोवच्याक बी कोणे ताका सॉफ्टवेअर प्रोग्राम बरोवचो पडटा, ताका इन्स्ट्रक्शन्स दिवची पडतात आणि ती इन्स्ट्रक्शन्स बी कोणी तरी चालू करची पडतात, मागीर ते ऑटोमॅटिकली जाता. सो देर इज नथिंग लायक ऑटोमॅटिक. एनर्जी आसा, पण एनर्जी चलयणारो जाय. देर हॅज टू बी समबडी टू रन दॅट पर्टिक्युलर एनर्जी. तर हे झाले एक एक उदाहरण. तर आता आम्ही पळूया की लोक जेन्ना म्हणतात हॅव यू सीन गॉड, तर ताका अशा लोकांक एक प्रश्न असा की गॉड दिसना हाचो अर्थ असो ना की गॉड ना. आता आमकां एअर दिसना, सुगंध दिसना, पण डज इट मीन सुगंध ना, एअर ना? इंटेलिजन्स बी दिसना, डज इट मीन वी डोंट हॅव इंटेलिजन्स? तर या सगळ्या लोकांक प्रभुपादालो एक प्रश्न आशिल्लो की जे लोक म्हणतात की गॉड ना गॉड ना गॉड ना, तांच्याकडे टूल्स आसात की, दृष्टी आसा की गॉड पळोवची? तर एक मनशान असे जेन्ना प्रभुपादान म्हळें, एक मनीस प्रभुपादाच्या म्हणचा लागलो जस्ट ताका चॅलेंज करच्या की प्रभुपाद हॅव यू सीन गॉड? जेन्ना हे प्रश्न विचारलो हॅव यू सीन गॉड, तो बऱ्याच मनशान असलो प्रश्न विचारिल्लो श्रील प्रभुपादाक. तर श्रील प्रभुपादाक वेगवेगळ्या पद्धतीन प्रसंग कसो आसा ते पळोवन उत्तर दिल्ले. तर एक फावटी एक मनीस उबरावलो आणि म्हणचा लागलो प्रभुपाद हॅव यू सीन गॉड? तर प्रभुपाद म्हणचा लागले येस आय सी हिम एव्हरी डे, हियर इज गॉड असे म्हणून ताणें डिटीज कडे पॉइंट केले. तर होच गॉड असा. दुसरे वेळेक असे म्हणचा लागले की प्रभुपाद हॅव यू सीन गॉड? तो मनीस उबरावलो, त्याच्या फाटल्या बाजून एक फोटो आशिल्लो. प्रभुपाद म्हणचा लागले की येस बट राईट नाव यू आर ब्लॉकिंग माय व्ह्यू फ्रॉम गॉड असे म्हण प्रभुपाद तांकां आन्सर बॅक करताले. तर गॉड पळोवण्याची दृष्टी म्हळ्यार कितें? तर आता आम्ही सगळ्यान शुगर केन पळयला. शुगर केना पासून आम्ही साखर बनयतात, शुगर बनयतात. शुगर केन पळोवन तातूंतली आमकां साखर दिसता की साखर दिसना. तशेंच आमचे कडेन नारळ उरता, नाजाल्यार तीळ उरतात, नाजाल्यार आनी कितें उरता, तातूंतल्यान आमी ऑयल एक्स्ट्रॅक्ट करतात. तर नारळ पळोवन किंवा तीळ पळोवन आमकां अशें दिसना की हातूंत तेल आसा म्हण. कारण तेल एक्स्ट्रॅक्ट करचे, शुगर एक्स्ट्रॅक्ट करचो एक प्रोसेस आसा. आमकां सुगंधीत फ्लावर्स दिसतात, रोज दिसता. तर रोज फ्लावरांतच ऍक्च्युली रोजचे अत्तर बी आसा, पण आमकां ते अत्तर डायरेक्टली तशें दिसना. म्हळ्यारच कितें की आमी जर एक प्रोसेस फॉलो केल्यार आमकां जे काही वस्तू आमकां दिसना पण ताच्यात आसा ते आमकां दिसू शकता. तशेंच गॉड बी आमकां दिसना हाचो अर्थ असो न्ही की गॉड डज नॉट एक्झिस्ट. गॉड आमकां दिसना हाचे अर्थ की आमकां गॉड पळोवची दृष्टी ना. ती दृष्टी जर का आमी डेव्हलप केली सत्संग करून, तर ऑटोमॅटिकली आमकां बी गॉड दिसच्या लागतलो. तर आता आमी पळोवया की खंयचे खंयचे रॉंग कन्सेप्शन्स आसात गॉड बद्दल. एक रॉंग कन्सेप्शन असं आसा की गॉड इज लाईट, म्हळ्यार कितें प्रकाश. भगवंत म्हळ्यार एक प्रकाश आसा असे लोक म्हणतात. म्हळ्यार भगवंत म्हळ्यार एक पर्सन ना, पण एक प्रकाश आसा. तर प्रकाश म्हळ्यार कितें? प्रकाश म्हळ्यार नॉलेज, प्रकाश म्हळ्यार पॉझिटिव्हिटी,
प्रकाश म्हळ्यार सगळे शुद्ध आसा. प्रकाश म्हळ्यार की सगळे शुद्ध आसा आणि शुभ आसा म्हळ्यार प्रकाश. आणि ज्या ठिकाणी प्रकाश ना म्हळ्यार डार्कनेस ज्या ठिकाणी आसा, डार्कनेस म्हळ्यार इग्नोरन्स, म्हळ्यार तमोगुण, अज्ञान. डार्कनेस म्हळ्यार अज्ञान आसा, डार्कनेस म्हळ्यार निगेटिव्हिटी आसा, डार्कनेस म्हळ्यार जे अशुद्ध गोष्टी असतात म्हळ्यार डार्कनेस. तर कृष्ण स्वतः म्हणता की कृष्ण म्हळ्यार कितें? कृष्ण म्हळ्यार कृष्ण सूर्य समान. सूर्य समान म्हळ्यार कितें? सूर्य म्हणके आसा, प्रकाश दिता. आणि माया हय अंधकार म्हळ्यार माया आसा ती म्हळ्यार डार्कनेस आसा, इग्नोरन्स आसा. तर ज्या ज्या ठिकाणी कृष्ण उरता, भगवंत उरता, त्या ठिकाणी नॉलेज उरता, उजेड उरता. पण ज्या ठिकाणी कृष्ण उरना, कृष्ण भावना उरना, त्या ठिकाणी मायाले राज्य चलता. मायाले राज्य म्हळ्यार कितें? फुल ऑफ इग्नोरन्स. माया म्हळ्यार कितें? व्हॉट इज नॉट, इल्युजन, भ्रम. लोकांक भ्रम जाता जर का मायाले राज्य चल्ल्यार तर एक मनीस आशिल्लो, प्रभुपादाचो शिष्य आशिल्लो. प्रभुपादा कडेन आयलो आनी म्हणचे लागलो की श्रील प्रभुपाद, आज म्हाका एक दुसरो गुरु मेळ्ळो आणि तो सांगता की जे वेदास आसा, जे स्क्रिप्चर्स आसा, शास्त्र आसा, ते सगळे आता आउटडेटेड जाला. तर तुमकां जर का भगवंताचो शोध घेवचो आसा, तुम्ही फक्त लाईट कडे पळत रावा. कारण गॉड मीन्स लाईट, गॉड मीन्स प्रकाश. प्रभुपाद म्हणचे लागले, अच्छा, तर लाईट कडे पळोवन बेनिफिट कितें जातलो? तुमकां तो लाईट खावचे दितलो, की तुमकां घर दितलो, की निवारा दितलो? ते म्हणजे ना ना, इट विल ट्रान्सफॉर्म युअर वे ऑफ थिंकिंग. युअर बॅड हॅबिट्स सगळे वतले. तर प्रभुपाद म्हणचे लागले, जो मनीस स्वतः गुरु सांगता आणि सांगता की तुम्ही फक्त लाईट कडे पळवत राहा आणि तुमकां ट्रान्सफॉर्मेशन जातले, तो जो गुरु आसा ताच्याकडे सगळे गुड क्वालिटीज असतात, ताका कसले व्यसन ना. तर दुसऱ्या विचारलं ना ना, तो एकदम व्यसनी असा. तर ते म्हणचे लागले की पळय, म्हळ्यार जो मनीस असं प्रीच करता की तू फक्त उजेडाकडे पळून तुगेले सगळे बॅड क्वालिटीज वतले, ते स्वतःलेच जर का तागेले क्वालिटीज गेले ना, तर किती जातले? तर लाईटकडे पळून जर का सगळे असे शुद्ध जात उरता आशिल्ले, तर लाईटकडे पळून सगळेजण ट्रान्सफॉर्म जायचं जे आशिल्ले न्ही. पण हो मनीस स्वतःच असे जायना, तर फायदो कितें लाईटकडे पळोवन? तो म्हणचा लागला की ना ना, आता मनीस म्हणता, गुरु म्हणता हा स्वतः लाईट असा. तर प्रभात म्हणचा लागले, अच्छा, तो स्वतः लाईट असा? तर जेन्ना तांगेली मिटींग जाता तेन्ना तांकां दिवो लावचो पडना, इलेक्ट्रिसिटी यूज करची पडना की? म्हणजे ना, म्हळ्यार देन व्हॉट इज द यूज? तो स्वतः जर का उजेड असा, तर तो ज्या ठिकाणी बसता ती सगळी रूम अशी एकदम प्रकाशमय जावच्या जाय न्ही. ना ना, तो म्हणटा की मगलो लाईट असा तो इंटरनल असा, इन माय हार्ट, हिडन इन माय हार्ट. आणि जो मनीस म्हाका सरेंडर जाता त्याच मनशाक ते लाईट दिसता. तर प्रभुपाद म्हणचे लागले, भगवंत म्हळ्यार ऍब्सोल्यूट. ऍब्सोल्यूट म्हळ्यार तागली पॉवर सगळीकडे उरता. आता आम्ही कृष्णाले एक्झाम्पल पळयतात. कृष्ण जेन्ना बाल आशिल्लो, म्हळ्यार एकदम ताने बाल, 1 दिवस 2 दिवस, तेन्ना बी ताका पुतनाक मारिल्ले, त्रिणवर्ताक मारिल्ले. असे ना की व्हड झाल्यानंतर मारला. सो कृष्ण इज ऍब्सोल्यूट, रिलेटिव्ह ना. असं म्हणू शकता की जो सरेंडर जाता ताकाच फक्त लाईट दिसता. तो जर का लाईट, इनफॅक्ट कृष्ण जेन्ना व्हड जालो, व्हड म्हळ्यार किशोर अवस्थात आशिल्लो, तेन्ना तो जेन्ना सॉरी बाल अवस्थात आशिल्लो तेन्ना कोणाच्या गोपीच्या घरात चोरी करच्या गेल्यार घरात जरी उजेड ना, तरी पण कृष्णाल्या बॉडीचो जो लाईट असा ताणे ऑटोमॅटिकली सगळे प्रकाशमय जाताले. हाचोच अर्थ कितें की कृष्णाचो जो लाईट असा, तेज असा, ते सगळीकडे दिसता, सगळ्याक दिसता. अशें ना की
फेथ उरल्यारच कृष्णाची लाईट दिसतले. इनफॅक्ट ही जी कल्पना असा मायावादी लोकांनी की कृष्ण म्हळ्यार लाईट असा या गॉड म्हळ्यार लाईट असा, ऍक्च्युली ते लोक ब्रह्मज्योतीक रिफर करतात. ब्रह्मज्योती म्हळ्यार कितें? ब्रह्मज्योती म्हळ्यार कृष्णाल्या बॉडीचे तेज. इनफॅक्ट आमगेलो जो सूर्य असा, चंद्र असा, जे तारे असतात, तांकां सगळ्याक ही जी इल्युमिनेट करची, लाईट करची जी शक्ती प्राप्त झाला ती ह्याच ब्रह्मज्योतीतल्यान म्हळ्यार कृष्णाच्या एफल्जन्सांतल्यानच प्राप्त झाला. कृष्णाल्या बॉडीचे जे तेज असा तातूंतल्यानच ही शक्ती तांकां प्राप्त झाला. तर कृष्णाले बॉडी तेजमय असा आणि कृष्णा ज्या ज्या ठिकाणी रावता म्हळ्यार वैकुंठ लोक, गोलोक, थंय दिव्याची, इलेक्ट्रिसिटीची, सूर्य, चंद्र कोणालीच गरज ना. कारण थंय अंधकार उरच ना. कारण कृष्णाली बॉडीज इतली एफल्जंट असा, इतली तेजमय असा की ऑटोमॅटिकली सगळीकडे प्रकाश जाता. तर थंय वेगळ्या लाईट लावची काय गरज ना. तर तो प्रभुपादान सगळे त्या डिसेबलक सांगले. मागीर तो डिसेबल म्हणचायला लागलो की पण प्रभुपाद डू यू नो, हे सगळे आमगेले जे डिसेबल्स असतात, डिवोटीज असतात, ते लोक एकपटी त्या गुरुच्या सेमिनाराक गेले आणि थंय म्हणचायला लागले की आम्ही भगवद्गीता देऊ की हांगा डिस्ट्रीब्यूट करू की. तर ते म्हणचायला लागले हा भगवद्गीता तुम्ही डिस्ट्रीब्यूट करू शकतात म्हण. भगवद्गीता इतली खपली, मोर दॅन 10,000 कॉपीज गेली भगवद्गीता तांगेल्या प्रोग्रामात. तर प्रभुपाद म्हणचायला लागले पळय, सो नाव यू सी वेअर इज लाईट. आता त्या गुरुकडे लाईट असा की आमगेल्या भगवद्गीतेत लाईट असा म्हळ्यार नॉलेज असा म्हळ्यार प्रकाश असा. तर भगवद्गीता मागीर म्हणचायला लागले त्या गुरू कळले की ही भगवद्गीता हांगेली खूप वतात आणि तांगेले स्वताले मॅगझिन्स एक बी कोणी घेनाशिल्ले. तर म्हण ताणें ऑर्डर काढली की हांगा तुम्ही भगवद्गीता वाटू शकनात. तर डिवोटीज म्हणचायला लागले बरे आम्ही हांगा डिस्ट्रीब्यूट करनात. म्हण सगळे जाण थंय सोडून गेले आणि भायर बसून कीर्तन करचे लागले. कीर्तन करचे लागल्यानंतर सगळे हेचे भितर आशिल्ले जे गुरुले कोण कोण आयिल्ले आयकुच्याक सगळे जण भायर येवन हांगेल्या कीर्तनाक जॉईन झाले. प्रभुपाद म्हणचायला लागले दिस प्रूव्स की लाईट नॉलेज खंय आसा म्हण, पॉझिटिव्हिटी खंय आसा, कीर्तनाकडे आसा, आमगेल्या शास्त्राकडे आसा. आणि हे जो ढोंगी गुरु आशिल्लो तो सांगतलो की लाईट, गॉड मीन्स लाईट, जस्ट गॉड कडे लाईट कडे पळत रावया आणि मागीर तुमकां सगळे बरे जातले, ते सगळे खोटे आसा. पण प्रभुपाद म्हणचायला लागले की ऍक्च्युअली स्पीकिंग कृष्णा इज द सोर्स ऑफ दॅट लाईट. म्हळ्यार कितें, कृष्ण हे या लाईटचे उगम स्थान असा, लाईटचे उगम स्थान असा. म्हळ्यार कितें, कृष्णाच्या बॉडीतल्यान लाईट येता. ती लाईट जेन्ना येता तेन्ना तातूंतल्यान सगळे प्रकाशमय जाता आणि सगळे प्रकाशमय जाल्यानंतर सगळ्याक तातूंतच आमकां दिसच्या लागता. तर आता म्हळ्यार गॉड इज द सोर्स ऑफ लाईट अशें म्हण प्रभुपादान ताजे सारांश सांगलो. दुसरे रॉंग कन्सेप्शन कितें आसा, दुसरे रॉंग कन्सेप्शन आसा की गॉड इज अ फोर्स. फोर्स म्हळ्यार कितें, फोर्स म्हळ्यार एनर्जी, एक पॉवर. ते दुसरे मिसकन्सेप्शन आसा. भगवंत तर दुसरे रॉंग कन्सेप्शन आसा गॉड इज अ फोर्स. फोर्स म्हळ्यार कितें, फोर्स म्हळ्यार पॉवर, एनर्जी अशी ते लोक सांगतात. पण तशें पळयल्यार माया बी एक फोर्स आसा. गॉड जर का फोर्स आसा तर माया बी फोर्स आसा. मायाली शक्ती किती आसा अशें आमी म्हणटात न्ही की माया कितें कितें करू शकता. एक तर तिच्याकडे ते 3 गुण असतात, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. परत माया तिगल्या आम्ही मायाल्या हातात पपेट्स म्हणकी आसात. पपेट्स म्हणकी आम्ही जशी ती नाचयता तशी आम्ही नाचतात. तर मायाली बी एनर्जी आसा, मायाली बी ही पॉवर आसा. आणि माया आमकां आधी दैविक, आधी भौतिक, आधी आत्मिक क्लेश दिता. क्लेश म्हळ्यार प्रॉब्लेम्स दिता
आणि आमकां सगळ्यात ते आमगेल्या कर्मानुसार सफर करचे पडटा. तर ही सगळी पॉवर मायाकडे आसा. तर माया इज माया ग्रेट और गॉड ग्रेट. तर गॉड फोर्स असा म्हळ्यार कितें की गॉड इज अ सोर्स. अगेन महाप्रभुपाद सांगतात की गॉड इज अ सोर्स ऑफ फोर्स. गॉड एनर्जीचो एक सोर्स असा, उगम स्थान असा. आम्ही म्हणतात सगळी आता नवरात्री चल्ला तर दुर्गा देवी असा आणि काली माता असा. ही सगळे जण असतात ती शक्तीची रूपा असतात. परंतु गॉड कोण असा? गॉड असा शक्तिमान. म्हळ्यार गॉड इज अ सोर्स, गॉड इज अ उगम स्थान. हे सगळे शक्तीले उगम स्थान असा. या सगळ्या लोकांक शक्ती गॉड पासूनच मिळता. म्हळ्यार गॉड इज अन उगम स्थान असा या फोर्सचे. आता आम्ही ही फोर्स आसात. सम से गॉड इज अ लिव्हिंग फोर्स. लिव्हिंग फोर्स म्हळ्यार कितें? आमगेल्या भितर जो आत्मा असा तोच गॉड असा, भगवंत असा. पण हे बरोबर ना. आमगेल्या प्रत्येक शरीरात दोन आत्मा उरतात. एक आमगोलो आत्मा जीवात्मा आणि दुसरो असा परमात्मा. परमात्मा म्हळ्यार सुपर सोल अँड इंडिव्हिज्युअल सोल. तर परमात्मा म्हळ्यार कितें? परम आत्मा म्हळ्यार तो सुपिरियर असा, सुप्रीम असा. आणि आमगोलो आत्मा असा तो एकदम तागेले पॉवर एकदम कमी असा. तर जर का आमगोलो आत्माच उरलो ना बॉडीत तर आम्ही डिक्लेअर करतात की दिस पर्सन इज डेड. म्हळ्यार जगची जी शक्ती असा ती आमका आत्मा ती शक्ती दिता. पण आत्मा स्वतः भगवंतालो एक अंश असा. जीवात्मा जो असा तो भगवंतालो एक अंश असा. तो जर कोणी म्हणे की गॉड इज अ फोर्स, लिव्हिंग फोर्स, गॉड, सगळे काही लोक म्हणतात गॉड इज अ क्रिएटिव्ह फोर्स. म्हणजे आम्ही नवीन नवीन निर्माण करू शकतात भगवंतामुळे नाही, या फोर्समुळे. आणि सगळी क्रिएटिव्ह एनर्जी सगळ्याक असा, आम्ही सगळे निर्माण करू शकतात. पण हे पूर्णतः सत्य ना. सगळे जे अवेलेबल असतात. आता एक बिल्डरान म्हणे की ही इमारत हावे तयार केला, आय हॅव क्रिएटेड दिस. तर आता ती इमारत बांदच्याक जे लाकूड लागले, सिमेंट लागता, आयर्न लागता, मागीर स्टोन्स लागतात. हे सगळे खंयच्यान मिळता? आम्ही स्वतः तयार करतात. हे सगळे आमकां नेचराक मिळता. आणि नेचराक हे सगळे दिला कोणे? गॉड, भगवंतान दिला. तर हे सगळे जे हांगा असा उपलब्ध ते फक्त आम्ही एकत्र करतात, असेंबल करतात आणि म्हणतात की आय हॅव क्रिएटेड दिस. तर ते बरोबर ना. तर क्रिएटिव्ह एनर्जी, क्रिएटिव्ह फोर्स आमकां मिळता, तयार करची आमकां शक्ती मिळता, स्किल मिळता, इंटेलिजन्स असा, ते सगळे आमकां भगवंताकडच्यानच मिळता. एनर्जी जी आसा, ऑफ द एंटायर एनर्जी और फोर्स इज भगवंत हिमसेल्फ. भगवंत सगळ्या एनर्जीलो बी एक सोर्स असा. तिसरे मिसकन्सेप्शन या रॉंग कन्सेप्शन असा, गॉड इज वॉइड. वॉइड म्हळ्यार कितें? शून्य. आता आम्ही म्हणतात की इंडियाले व्हॉट इज द कॉन्ट्रीब्युशन ऑफ इंडिया टू द वर्ल्ड ऑफ मॅथमॅटिक्स. तर असे म्हणतात की इंडियाज कॉन्ट्रीब्युशन टू द वर्ल्ड ऑफ मॅथमॅटिक्स इज 0. पण ते 0 तुम्ही खंय दवरतात एका नंबरात, ताजेर सगळे डिपेंडंट असा. 0 जर का आम्ही एका नंबरच्या पहिली दवरले तर त्याची व्हॅल्यू वाढची ना. पण नंबरच्या नंतर जर का ते 0 लायलो तर त्याची व्हॅल्यू ऑटोमॅटिकली वाढतली. म्हळ्यारच कितें? तर शून्याक बी व्हॅल्यू असा. शून्याक काही व्हॅल्यू ना असे ना. तर गॉड इज वॉइड हे जे लोक म्हणतात, असे म्हणतात की जग निर्माण झाले ताजे पहिले बी शून्य आशिल्ले आणि निर्माण झाले जग जेन्ना सगळे प्रलय येता, सगळे ना जाता, त्याच्या नंतर बी शून्यच उरता. आणि हॅव कम फ्रॉम शून्य. प्रभुपाद हे ऐकल्यानंतर म्हणते की हाऊ कॅन यू से वी हॅव कम फ्रॉम वॉइड. आमकां जर का हाड असा, मास असा, आम्ही चलू शकतात. इफ वी हॅव गॉट सम
पर्सनॅलिटी, हाऊ कॅन अवर ओरिजिन और अवर सोर्स बी झिरो और शून्य? सोर्स शून्य जाल्यार म्हळ्यार कितें? आमगेलो सोर्स जर का शून्य आसा तर आमी बी शून्यच उरतली. पण ऍक्च्युली आम्ही शून्य नात. आम्ही कोण आसात? आम्ही आम्ही चमकू शकतात, आम्ही उलवू शकतात, आम्ही उठून उभं राहू शकतात, आम्ही कितले सारे कार्य करू शकतात. आम्ही जर का इतके सगळे करू शकता तो आमगेलो जो सोर्स असा, जो क्रिएटर असा, तो शून्य म्हळ्यार इट इज ऍब्सोल्युटली रॉंग. परत दुसरो पॉइंट श्रील प्रभुपादान अशें आशिल्लो की 5 एलिमेंट्स असतात: अर्थ, वॉटर, फायर, एअर अँड इथर. तर जे लोक ज्या ठिकाणी शून्य असा ते म्हणतात देर इज नो वॉइड म्हणतात प्रभुपाद. देर इज ऍब्सोल्युटली नो वॉइड. आम्ही जर का सांगले की हांगा एक गॅप असा, तर गॅप इज फिल्ड विथ इथर. सो वॉइड हे कॉन्सेप्टच रॉंग असा. हे जे कॉन्सेप्ट असा वॉइडचे तेच रॉंग असा, कारण देर इज नथिंग लाईक वॉइड. सगळ्या एलिमेंट्सच्या भितर जी काही शक्ती असा, जे काही दुसरे एलिमेंट असतात थंय, सो एलिमेंट सगळीकडे असतात. वॉइड असे शक्यच ना. सो गॉड कॅनॉट बी वॉइड. आणि दोन भयंकर रॉंग कॉन्सेप्शन असतात. एक म्हळ्यार एव्हरीवन इज गॉड. हाव गॉड असा, हो गॉड असा, ही गॉड असा, तो गॉड असा, सगळे गॉड असतात. दॅट इज अगेन रॉंग. सगळे गॉड कशी उरू शकतात? सगळे गॉड म्हळ्यार सगळे जो सुपिरियर असतात की, सगळे सुपिरियर जर का आसात तर आमगेल्या हातात सगळी पॉवर उरच्या जाय. आमच्याकडे सगळी पॉवर असा, आमच्याकडे सगळी पॉवर ना. तर सो डॉक्टर्स जेन्ना ट्रीटमेंट दितात कोणाक, ते सांगता की हांवें म्हाका जे करचे आशिल्ले सगळे हांवें केला, नाव वी लीव इट टू गॉड. म्हळ्यार कितें? म्हगेल्या हातात आता कांय ना. मनशालो जन्म, मृत्यू, डिसीज, जन्म आणि मृत्यू हे मेन थिंग्स भगवंतान आपल्या हातात दवरलात. आम्ही आमगेल्या इच्छा, आमकां कोणाकच इच्छा मृत्यू ना. हा, सगळी जाणां जेन्ना तागेले कर्म एक पर्टिक्युलर पॉइंटाक येतले तेन्ना ते हांगा तांकां जग सोडून वचचें पडटा आणि उरलेले कर्म नेक्स्ट लायफाक घेऊन वचची पडटा आणि सगळे थंय सफर करचे पडटा, नाजाल्यार एन्जॉय करचे पडटा. सो आमगेल्या हातात बर्थ बी ना, आमगेल्या हातात डेथ बी ना. इवन बाकीचे बी आम्ही करतात, इतले सारे फॅक्टर्स असतात. आता पावस पडता, वत येता, मागीर विंटर येता, हे सगळे आमगेल्या हातात सीझन्स नात. तर जर का इतली सारी गोष्ट जर का आमगेल्या हातात नात, हाऊ कॅन वी से दॅट वी आर गॉड? एक मनीस आशिल्लो, तो चॅलेंज करचा लागलो तमाल कृष्ण महाराजाक. तमाल कृष्ण महाराज म्हळ्यार एक व्हेरी सिनियर डिसायपल ऑफ एक मिनिट हा. ओके, सॉरी. तो तो जमाल कृष्ण महाराजाक चॅलेंज करचा लागलो की मगलो गुरु गॉड असा. तो ताणे विचारले, ताका एकच प्रश्न विचारलो, तू तुगेल्या गुरुले चरण पळयलात केन्ना? तो म्हणचा लागलो, हा पळयलात. म्हणजे अच्छा, आमगेल्या शास्त्रात बरयला की गॉडाचे चरण असतात, तातूंत असे असे वेगवेगळे मार्क्स असतात. अम्ब्रेला असा, थंडरबोल्ट असा आणि कमळ असा, असे वेगळे वेगळे मार्क्स असतात. तागेल्या चरणाचे हे मार्क्स असतात? तो म्हणचा लागलो, ना, ते मार्क्स ना. तो म्हणचा लागलो, ओके. आमगेल्या गॉड जो असा तो गोवर्धन पर्वत उचलू शकता. तू ज्या मनशाक गॉड म्हणता, तो एक छोटेसे टेबल उचलू शकता? टेबल उरू दी, एक पुस्तक करंगळीचेर उचलू शकता? तर इतले जर का तो करू शकना तर तो गॉड कसो? तर जे लोक क्लेम करतात की गॉड, एव्हरीवन इज गॉड, दॅट इज ऍब्सोल्युटली रॉंग.
आता आमगल्या हृदयात आमगोलो जीवात्मा असा आणि सुपर सोल असा, परमात्मा असा. तर दोघांत मेन डिफरन्स किती असा की जो आमगोला आत्मा जो असा तो फक्त आमगल्या स्फूर्ती पळवू शकता. दुसऱ्याला आत्मा शरीरात किती चालला, इनफॅक्ट स्वतःला शरीरात बी किती चालला ते बी त्याका खबर उरना, कळू शकना. सडनली कितीतरी आजार येता आणि तो मनीस वता. तर जर का आमका आमगल्या शरीरातले सगळे जर का दिसत उरता आशिल्ले तर आम्ही गॉड जात आशिल्ली, पण तशी ना. ऑन दी अदर हँड जो परमात्मा असा तो सगळ्याला शरीरात किती चालला त्याका खबर असा. तागेले पास्ट प्रेझेंट फ्युचर सगळ्या गोष्टी त्याका खबर असतात. त्याचाच अर्थ असो की आम्ही सगळे गॉड नात. आणि एक व्हडले कन्सेप्शन, रॉंग कन्सेप्शन असा ते म्हणाल कितें, देर आर मेनी गॉड्स. एक दोन न्ही, भरपूर गॉड असतात. मागीर लोक गणपतीक गॉड म्हणतात, शंकर बी गॉड असा, आणि पार्वती बी गॉड असा, आणि कार्तिकेय बी गॉड असा, आणखी कोण, आणि सूर्य बी गॉड असा, मून बी गॉड असा. अशी म्हण सगळे लोक, आणि एक संतोषी मा बी गॉड असा. असे बरेच कोण कोण अवतार काढतात आणि त्या गॉडचे सेवा करच्या सुरू करतात. आणि पैसे कमवण्यासाठी तर लोक आणिच गॉड इंट्रोड्यूस करतात. तुम्ही थंय वचा, थंय हाजी पूजा करा, या झाडाची पूजा करा, आणि कसली पूजा तुमचे असे असे जातले. तर इथले गॉड्स ना, गॉड इज ओनली वन. गॉड इज ओनली वन. हे सगळे जे म्हणतात नी की हे गणपती असा, शंकर असा, आणखीन पार्वती असा, आणखीन सरस्वती असा, आणखीन लक्ष्मी असा, हे सगळे जे असतात ते तांका देवता म्हणतात. देवता म्हणाल की ते डेमिगॉड्स. तर श्रील प्रभुपादान डेमिगॉड्स आणि गॉड्स ह्याच्यामध्ये भरपूर डिफरन्स असा म्हणून सांगला. तर ऍक्च्युली डेमिगॉड्सची पोझिशन किती असा, डेमिगॉड्सची पोझिशन म्हळ्यार दे आर सबऑर्डिनेट टू गॉड. गॉड म्हळ्यार कृष्ण, आणि सगळे जे डेमिगॉड्स असतात दे आर लाईक ऍडमिनिस्ट्रेटर्स. जसे एक ऑफिसात एक वेगवेगळे डिपार्टमेंट्स उरतात आणि वेगवेगळे डिपार्टमेंट चलवच्याक तांगोलो एक हेड उरता. तसेच आमगेले पूर्ण ब्रह्मांड जर का ऑफिस म्हळे आम्ही, तर ब्रह्मांडात वेगळे वेगळे कार्य उरतात. उजेड दिवचो कार्य उरता, पाऊस दिवचो कार्य उरता, हवा दिवचो कार्य उरता, फॉर्च्यून दिवचे कार्य उरता. हे सगळे जे असतात ते वेगवेगळ्या डेमिगॉड्सचा सोपयला. म्हणजे ते लोक ती कार्य करतात. सो दे आर ऍक्च्युली ऍडमिनिस्टरिंग द युनिव्हर्सल अफेअर्स. तो भगवंताने जे युनिव्हर्सल अफेअर्स असतात ते सगळे डेमिगॉड चालयतात. दुसरे म्हळ्यार जर का आम्ही कोणा डेमिगॉडाची आराधना केली आणि सांगले की आमका हे जाय ते जाय, तर डेमिगॉड्स ऑन देअर ओन देऊ शकनात. आमका किती दिवच्या डेमिगॉड्साक बी भगवंताने परमिशन लागता. आणि तांगले देणे बी लिमिटेड असा. सगळे काय देऊ शकना ते. तांगले देणे बी लिमिटेड असा. डेमिगॉड्स आमका लिबरेशन देऊ शकनात. जी काही आमका आशीर्वाद मिळता, जे काही आमका बेनिडिक्शन्स मिळतात या डेमिगॉड्सांकडच्यान, ती भी टेम्पररी उरतात. कारण डेमिगॉड स्वतःच टेम्पररी उरतात. भगवंत टेम्पररी ना, भगवंत इटर्नल. भगवंत म्हळ्यार परमनंट असा. आम्ही ही ब्रह्मांड निर्माण करण्याच्या पहिली बी भगवंत आशिल्लो, ब्रह्मांड गेल्यानंतर बी भगवंत असा. सो अगोदर बी असा, ब्रह्मांड चलता त्यांना बी असा, आणि ते डिझॉल्व्ह झाल्यानंतर बी भगवान उरता. याचाच अर्थ किती की तो परमनंट असा. इज द ओरिजिन. म्हण ब्रह्मसंहिता ब्रह्मदेवान किती म्हणा की ईश्वर परम कृष्ण सच्चित आनंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. गोविंद परम कृष्ण, ईश्वर म्हळ्यार किती लॉर्ड. परम लॉर्ड परमेश्वर कोण असा म्हळ्यार कृष्ण असा. अनादिर आदिर, ताका न आदी असा न अंत असा. ताका ओरिजिन असा आणि तो ताका एंड बी ना. ओरिजिन बी ना आणि एंड बी ना. आणि तो हिज द सर्व कारण कारण म्हळ्यार कितें, हिज द कॉज ऑफ ऑल कॉजेस. सगळे जे काही घडतात ताजे ओरिजिनल कॉज म्हळ्यार कृष्ण असा. तर तो कृष्ण म्हळ्यार गॉड असा. बाकीचे सगळे जे आम्ही डेमिगॉड्स म्हणतात
तांगेले बी लिमिटेड आयुष्य उरता ते बी जिवात्माच असतात आमच्या म्हणते फक्त आमगेले अजून ल्हान आसा आयुष्य डेमिगॉड्सले आयुष्य आमच्या पेक्षा भरपूर लांब आसा व्हड उरता पण दॅट इज लिमिटेड इटर्नल उरना तर हे जे वेगवेगळे रॉंग कन्सेप्शन असतात आमकां ते सगळे रॉंग कन्सेप्शन बेसिकली जे नास्तिक लोक असतात जे इम्पर्सनलिस्ट असतात जे भगवंताले विश्वास करनात अशा लोकांनी निर्माण केला आणि आणखीन एक गोष्ट या डेमिगॉड्सा म्हळ्यार कितें सांग देवदेवतांनी कितें की देवदेवता स्वतः भगवंताले खूप व्हडले डिवोटीज असतात इनफॅक्ट आम्ही म्हणतात की वैष्णवानां यथा शंभो म्हळ्यार कितें जो शंकर भगवान आसा सगळ्यात व्हडलो वैष्णव आसा सुप्रीम वैष्णव तर असे हे जे वेगळे आमकां देवता हांगा दिसतात ताजी लोक पूजा करतात इनफॅक्ट जर का आम्ही लोकांक सांगले की आता तुम्ही ही पूजा करतात दॅट इज ओके पण तुम्ही आता कृष्णाले बी भक्ती करच्याक सुरुवात करा बिकॉज ही इज गॉड तर खूप जण ही भक्ती जॉईन करच्याक तांकां भंय दिसता तांकां अशें दिसता की आमची डेमिगॉड्सची जर का भक्ती आमगेली कमी झाली तर तांचो आमचेर जो आशीर्वाद आसा तो बी वतलो आणि मागीर खबर ना आमकां कितें जातलें म्हण दॅट इज द मेन रिझन लोक हे सगळे भक्ती करच्याक येवच्याक तांकां जरा भंय दिसता देवताची भक्ती जी करता देवताची जी आराधना करतात ते लोक तांकां भंय दिसता सोडच्याक तर वॉट शुड बी अवर व्यू टुवर्ड्स डेमिगॉड्स आम्ही सगळे डेमिगॉड्स एकदम फालतू असतात असे म्हणचे की दॅट इज ऑल्सो रॉंग आम्ही या अलग अलग जे देवता असतात त्यांच्याकडे आम्ही रिस्पेक्टफुली पळोवचे जाय तांकां तांचो आदर दिवचो जाय इनफॅक्ट जे डेमिगॉड्सचा जर का आता आम्ही प्रसाद अर्पण केली भोग दाखयता तांकां तर जर का तोच भोग आम्ही पहिली भगवंताक दाखयले कृष्णाक दाखयलो कृष्णाक अर्पण करून कृष्णान जो प्रसाद केला तो जर का आम्ही डेमिगॉड्साक दिलो तर ते जास्त खुश जातले तर तशी आमगेली एटिट्यूड उरच्या जाय डेमिगॉड्सा कडेन डेमिगॉड्सा प्रती आमकां भरपूर श्रद्धा बी उरच्या जाय आदर बी उरच्या जाय आणि एवरी टाइम वी हॅव टू प्रे डेमिगॉड्सा कितें प्रे करचे आमी की आमगेली कृष्ण भक्ती अशीच मुखार वचू दी आणि आमगेल्या कृष्ण भक्ती जो कितें अडथळो आसा तो तुम्ही दूर करात अशें आमी जनरली गणपतीक नरसिंहदेवाक प्रे करतात तशेंच बाकीचे देवताक बी आमकां सांगता की म्हागेली कृष्ण भक्ती मुखार वचू दी तर इतले सांगून आजचे आमगेले जे रॉंग कन्सेप्शन्सचे जे टॉपिक आशिल्लो तो हांगा आम्ही समाप्त करतात थँक्यू व्हेरी मच वन्स अगेन हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी भारी चंद हरे करून तुम्ही हरे कृष्णा भारी चंद हरे करून कृष्ण तुम्ही आजचे टॉपिक रॉंग कन्सेप्शन ऑफ गॉड आज एक्सप्लेन केलं तुम्ही बरे तुम्ही स्टोरी आणि उदाहरण बी सगळे दिवन आमकां बरे करून एक्सप्लेन केले सगळं आय थिंक एवरीबडी मस्ट हॅव अंडरस्टूड इट व्हेरी गुड माताजी तुमकां मस्त मस्त धन्यवाद